तो नमस्ते प्रणाम स्वागत बरुआ सबके राइटर केपी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रहुआ सब भी बढ़िया होखब अच्छा होखब। तो रहुआ सबन खातिर लेके आ गए बिल्कुल दर्दनाक बिल्कुल दर्द भरा पारिवारिक माई के गाना। तो उम्मीद करते मैटर रहुआ सबके बेहद पसंद आई। अगर ये गाना के रहुआ नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी कहे तनी तो 100% बाकी गाना मार्केट में ब्लास्ट कर जाई। ऐसे कि जे भी अपना माई से प्रेम करते ही वो गाना के जरूर सुन सकेला। जे भी अपना महतारी से अगर प्रेम करते हो तो गाना के जरूर सुनी। तो चलिए देर ना करते हुए सबसे एगो बात कहब कि अगर वह गायकी में इंटरेस्ट बा नया नया मैटर के तलाश में बनी नया नया मैटर वह सबके नहीं मिलत नया तुकबंदी नहीं मिलत बढ़िया से गायकी नहीं कर पाओ तो अगर हमारे चैनल पे आ गए बनी तो निराश मिले की जरूरत नहीं है। चैनल के लाइक करी सब्सक्राइब करी और बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो वीडियो अपलोड करते सबसे पहले नोटिफिकेशन रुआ सबके मिले। हमें कहते हैं भैया कि रउआ सबन खातिर हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले हम हिंदी होखे या भोजपुरी होखे चाहे रउआ अपना मन पसंद के भी मैटर लिखवा सकिले वो बिल्कुल उचित चार्ज पे। रउआ सबन के हम अलग से हर एक प्रकार के सॉन्ग मिली हिंदी या भोजपुरी लव सॉन्ग ऑर्केस्ट्रा सॉन्ग बेवफाई सॉन्ग विवाह गीत पूर्वी निर्गुण भजन हर एक प्रकार के सॉन्ग रउआ के हमारे चैनल से बिल्कुल उचित चार्ज पे मिली। तो चलिए देर न करते हुए आज के मैटर देखल जाए कैसे बा का लय बा का धुन बेकर कैसे गावे पर रउआ सबके हम गा के बताओ तनी। उम्मीद करते हैं बेहद पसंद आई रउआ सबके। तो चलिए देखिए मैटर कैसे बा। एगो लड़का अपना महतारी से प्रश्न करता है कि ये माई इस सियान भैला से निमन तो हमार बचपन रहे कम से कम हमके गोदी में सुतावत रहलू दुलारत रहलू अपन हर प्रकार के प्रेम देते रहलू हमके अचरा के छैया में राखत रहलू अंगुरी पकड़ के चलावे के सिखौलू अपन छाती लगा के दूध पियौलू हमके तो सियाने से बढ़िया हमार बचपन रहे माई। आ वही पर लड़का अपना माई से का कहता कि बीतल बचपन फिर न आई लड़ी कैया हो पोसी के काहे कैलू से आन मोरी मैया हो कि दूधावा पियवलू अंगुरिया धई चलवलू हो निक रहनी रही बेजुबान मोरी मैया हो पूछत रहलू नकिया रेखत रहलू आँखिया हो देते रहलू खेले के सामान मोरी मैया हो कि बीतल बचपन फिर न आई लड़ी कैया हो पोसी के काहे कैलू से आन मोरी मैया हो। तो उम्मीद करते हैं मैटर हुआ सबके बेहद पसंद आए। अगर ये गाना के फुल लिखवाल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा व्हाट्सअप नंबर बा कॉल कर सकिले व्हाट्सअप कर सकिले रउआ के बिल्कुल उचित चार्ज पे फुल गाना मिल जाई। ऐसे पहले रउआ सबसे कहा कि अगर गावे में कोनो मिस्टेक भइल होखे तो वह क्षमा चाहतनी। ऐसे हम गायक ना है रउआ सब के खाली बता सकिले समझा सकिले। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना लेके कुछ नया धुन लेके कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक ले रउआ सबसे अनुमति चाहतनी। अगर वह नया म्यूजिक भी बनवाल चाहतनी तो हम अलग से कॉल कर सकिले व्हाट्सअप कर सकिले रउआ के बिल्कुल उचित चार्ज पे बढ़िया से बढ़िया म्यूजिक मिल जाई। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में तब तक ले नमस्कार प्रणाम जय हिंद जय भारत जय भोजपुरी समाज।